वसल्लिमू तस्लीमा। सुभान अल्लाह। तवज्जो करे माना बुधो। अल्लाह ताला फरमाए तो फला व रब्बिक, ऐ मुझा प्यारा महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मां अल्लाह के तुझे रब जो कसम। केर थो चवे? ॾाढे चओ। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पाण थो फरमाए पंहिंजे महबूब नबी खे, ऐ मुझा प्यारा नबी, ऐ मुझा प्यारा हबीब, ऐ मुझा प्यारा नबी का बाय से तखलीक कायनात, मां रब करीम खे तुझे रब जो कसम। सुभान अल्लाह। सोचण जी ॻाल्हि आहे, जेको कसम खणे थो रब बि उहो ई आहे, ॿियो बि कोन्हे। असांजो अक़ीदो आहे कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। सुभान अल्लाह। वो अल्लाह हिक्का, कंहिंजो ॼणल कोन्हे, हुन जो माइट कोन्हे, हुन जो रिश्तेदार कोन्हे, पंहिंजे ज़ात में भी अकेलो आहे, पंहिंजे सिफ़ात में भी अकेलो आहे। रब करीम जी ज़ात खां सवा ॿियो को रब कोन्हे को। अल्लाह ताला कलाम पाक में इरशाद फरमाईंदो आहे, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। सभई तारीफ़ूं उन अल्लाह पाक जे लाइ जेको अल्लाह तबारक व तआला रब्बुल आलमीन आहे, सभिनी जहाननि जो रब आहे, मुसलमाननि जो रब आहे, यहूदनि जो रब आहे, काफ़रनि जो रब आहे, पंहिंजनि जो रब आहे, परावनि जो रब आहे, मञण वारनि जो रब आहे, न मञण वारनि जो रब आहे, सजदे करण वारनि जो रब आहे, इनकार करण वारनि जो रब आहे, मुल्हिदनि जो रब आहे, बेदीननि जो रब आहे, दीनदारनि जो रब आहे, काबे जे पूजा करण वारनि जो रब आहे, काबे जे रब खे मञण वारनि जो रब आहे, बुतनि जे पूजा करण वारनि जो रब आहे, सारी कायनात जो रब आहे। पर हिन आयत में चवे थो न रब्बुल आलमीन ताहियां, पर कसम खणा थो मोहम्मद तुंहिंजे रब जो आहियां त तुंहिंजो रब आहियां। फला व रब्बिक, मुंहिंजा महबूब मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे। सुभान अल्लाह। छा रब करीम सॼे जहान जो रब नाहे? चओ आहे। ज़रूर आहे। आहे न? पोइ हिन में राज़ कहिड़ो आहे? रब करीम नबी करीम खे पियो चए मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे। ऐं मुंहिंजा दोस्तो अॻिते जेका ॻाल्हि अचे थी, अॻिते जेको मज़मून अचे थो, उन में फ़ैसिलो थी थो वञे, अव्हां खे सम्झ में अची वेंदो। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात अॻिते फरमाए थो, ला युमिनून, केर भी हुजे, नमाज़ी हुजे, रोज़ेदार हुजे, तहज्जुद गुज़ार हुजे, तबलीग करे न करे, अल्लाह जी इबादत करे न करे, मस्जिद में वञे या न वञे, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो मता पाण खे मोमिन सॾाए ऐं मोमिन हुजण जी दावा करे, मां पंहिंजी ज़ात जो कसम खणी पंहिंजे रबूबियत जी तोॾां निस्बत करे चवां थो, मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे, उहो तेसी ताईं मोमिन कोन थींदो जेसी ताईं तो मोहम्मद करीम खे हाकिम न मञींदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सब्सक्राइब कयो असांजे चैनल जावेद भीमोराई खे। या रसूल अल्लाह, हक चार या दस्तगीर रहमतुल्लाह या अली अल मर्तज़ा। दोस्तों अज़ीज़ो, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कलाम पाक में ॻाल्हि खोले ॿुधाई। रब करीम फरमाए थो त मुंहिंजा महबूब, मां तुंहिंजे रब जो कसम खणी थो चवां ऐं दुनिया खे ॿुधाइण थो चाहियां त भली लख दावाऊं कयो, इबादतूं कयो,
टिकिड़ियूं खुसाए छॾियो, सजदा करे मथे ते निशान ठाहे छॾियो, सीना कुटे ज़ख़्म करे छॾियो, छाप खणी कयो, तेसी ताईं मोमिन न थींदो। मोमिन तॾहिं आयो जॾहिं मुहम्मद मिठे खे हाकिम मञींदो। सुभान अल्लाह। चओ त मुहम्मद करीम हाकिम आहे। जे मुहम्मद करीम हाकिम आहे त मोमिन आहीं। जे मुस्तफ़ा जी हुकूमत जो मुनकिर आहे त ख़ुदा खे तुंहिंजे कंहिं ॻाल्हि जी ज़रूरत ई कान्हे। बेशक रसूलुल्लाह खे हाकिम मञो। ऐं मां तव्हांखे अर्ज़ कयां थो, अव्हांखे ख़बर आहे त हाकिम नंढो हुजे या वॾो, थाणेदार हुजे, ज़िले जो मालिक हुजे, सूबे जो हुजे या पूरे पाकिस्तान जो हाकिम हुजे, हर हिकु हाकिम खे पंहिंजे पंहिंजे एरिया में पंहिंजे पंहिंजे हुदूद में इख्तियार हूंदा आहिनि। पर हाकिम भी हुजे, बेइख्तियार भी हुजे, ज़िले जो डीसी भी आहे पर कंहिंखे लेसन नथो ॾेई सघे, ज़िले जो डीसी आहे कंहिंजी बदली करे कोन थो सघे, ज़िले जो डीसी आहे कंहिंखे वेसो ज़मीन जो भी नथो ॾेई सघे। इहो डीसी कहिड़े कम जो आहे? डीसी उहो हूंदो जेको बाइख्तियार हूंदो। अल्लाह ताला फरमाए थो, या रसूल अल्लाह, मां क़ुरान पाक में पंहिंजी ज़ात जो कसम खणी दुनिया खे ॿुधाइण चाहियां थो त मुंहिंजा मुहम्मद करीम तूं सॼी काइनात जो हाकिम आहे। बेशक ऐं जेको हाकिम आहे सो बाइख्तियार आहे। चओ असांजो नबी इख्तियार वारो। खालिक के कुल ने आपको मालिक के कुल बना दिया। अल्लाह खालिका। चो अल्लाह ऐं मुंहिंजो मदीने वारो साईं अल्लाह जे मखलूक जो वरी मालिक आहे। खालिक के कुल आपको मालिक के कुल बना दिया। दोनों जहां है आपके कब्जे और इख्तियार में। मुसलमानों, अज मुसलमान सदाइण वारा चवन था असांजो नबी आखिरी नबी आहे, खत्मे नबूवत ज़िंदाबाद, खत्मे नबूवत ज़िंदाबाद। असी खत्मे नबूवत खे मञींदा आहियूं। पर मुंहिंजा दोस्त उहे सादा माण्हू वरी चवंदा आहिनि त नबी बाइख्तियार कोन्हे, नबी मुख्तारे कुल कोन्हे, नबी खे इख्तियार नाहे। मां तो चवां तव्हां कहिड़ो नबी खे आखिरी नबी करे मञो? नबी करीम जे खत्मे नबूवत खे उहो ई मञींदो आहे। नबी करीम जे खत्मे नबूवत जो उहो ई इकरारी आहे जेको मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़ातमन नबिय्यीन त मञे, पर उन सां गॾो गॾु इहो बि मञे त मुंहिंजो मुहम्मद करीम काइनात में बाइख्तियार नबी आहे। जे नबी करीम अलैहिस्सलाम जे ज़ात बाबरकात खे बाइख्तियार न मञींदो त तव्हीं मुसलमान न आहियो। मुसलमान अवां तॾहिं हूंदा जॾहिं मुंहिंजे प्यारे महबूब मोहम्मद अरबी खे बाइख्तियार नबी मञींदा। दुरूद पाक पढ़ो त मां तव्हांजी ख़िदमत में कुझु अर्ज़ करे छॾियां। सलाह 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 ॾाढे आवाज़ आहे। सय्यदना शफीअना हबीबना अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हाणे तवज्जो हेॾे कयो। अल्लाह ताला फरमायो, फला व रब्बिक, मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे। कंहिंजो रब चओ? मदीने वारे जो। इन जो मतलब इहो आहे, अल्लाह ताला कसम खणी थो ॻाल्हि करे, फला व रब्बिक, मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे। मतलब इहो आहे त मां अॻिते ॻाल्हि थो कयां कसम खणी त मुस्तफ़ा हाकिम आहे। रब ताला फरमाए थो, जेको मुस्तफ़ा खे हाकिम ऐं बाइख्तियार मञींदो, मां पाण खे चवां थो मां मुस्तफ़ा जो रब आहियां। पोइ जेको मुस्तफ़ा खे अल्लाह जो बाइख्तियार नबी मञींदो, उन जो बि रब आहियां। पर जे नबी करीम खे बाइख्तियार न मञींदो, मां उन जो रब न आहियां। हजार सजदा करे, हजार इबादतूं करे, हजार दफा झुके,
पर नबी करीम जी ज़ात के बा अख्तियार न मञे उहो अल्लाह के भी कोन थो मञे। अल्लाह के मञण वारो उहो आहे, ख़ुदा जे रबूबियत जो इकरारी उहो आहे जेको मुंहिंजे मुस्तफ़ा जे ॾिनल इख्तियार खे क़बूल करे त अल्लाह ताला पंहिंजे नबी खे इख्तियार ॾिनो आहे। कहिड़ो इख्तियार आहे? उहो मुंहिंजे महबूब जी मर्ज़ी आहे, जेको वणे सो इख्तियार हलाए। सुभान अल्लाह। तवज्जो कयो, नमाज़ कंहिंजी आहे? ॾाढे अञा ॾाढे पढ़ंदा आहियो जुम्मे ते वरी पुछबो कंहिं ख़ुदा नमाज़ पढ़ंदो आहे, चवंदो साईं शुक्र आहे जुम्मो नसीब आहे, माना ॿिया ॾींहं नसीब ई कोन थी। अल्लाह करे सभई ॾींहं नसीब थियनि। नमाज़ कंहिंजी? ॾाढे चओ मुक़रर कहे कई आहे। क़ुरान पाक फरमाईंदो आहे किताबम मौक़ूता। क़ुरान नसक़त ई आहे। रब करीम जी ज़ात बाबरकात फरमायो नमाज़ मुंहिंजी आहे ऐं मां वक़्त मुक़रर करे तव्हांखे ॾिनी आहे। ॿे पहरी अल्लाह मंज़ूर कई, टे पहरी ख़ुदा मुक़रर कई, सांझी ख़ुदा मुक़रर कई, सोमाणी ख़ुदा मुक़रर फरमाई। अहिड़े तरीक़े सां फजर भी अल्लाह ताला मुक़रर फरमाई। नमाज अल्लाह जी, टाइम अल्लाह जा, मुक़रर अल्लाह पाक कया, कहीं के इख्तियार कोन्हे तो उन में तब्दीली करे। पर मुस्नद इमाम अहमद बिन हम्बल, सुभान अल्लाह, मुस्नद इमाम अहमद बिन हम्बल मशहूर हदीस जो किताब आहे। चैन इमामन मां शाफई, मालिकी, हम्बली ऐं हनफी, उन मां चौथो इमाम हम्बली आहे। उहो बुजुर्ग पंहिंजे किताब में लिखे थो हिकिड़ो शख्स आहे गैर मुस्लिम आहे, इस्लाम अञा हुन क़बूल कोन कयो आहे। महबूब करीम जे ख़िदमत में मदीने तैयबा में आयो, अर्ज़ कई या रसूल अल्लाह गैर मुस्लिम आहियां, फलाणे कबीले सां ताल्लुक आहे, अबे ॾाढे पड़ ॾाढे काफ़र आहियां, पर हाणे दिल थी चवे त तो मिठड़े मोहम्मद करीम वटि कलमो भरे मुसलमान थिया। पाण फरमाइनि था देर न कर, जल्दी कर, कलमो भर, मुसलमान थी। शर्त आहे साईं, शर्त हिकिड़ो, शर्त क़बूल पवे त मुसलमान थियो, न त सलाम वञा थो। पाण फरमाइनि था चओ कहिड़ो शर्त आहे? अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह मूंखे ख़बर आहे अव्हां जा मुसलमान ऐं अव्हां 5 नमाज़ूं पढ़ंदा आहियो। मां मुसलमान थींदुसि पर 5 कोन पढ़ंदुसि, मूंखे सोमहणी भी ॾुखी थी लॻे, अहिड़े तरीक़े सां फजर भी ॾुखी थी लॻे। सुबह जो मिठड़ी निंड केरु फिटाए, रात जो निंड खयो वञे केरु निंड खे छॾे। मुंहिंजा महबूब जे करे चओ त मुसलमान थिया, पढ़ंदुसि 3 नमाज़ूं, ॿे पहरी पढ़ंदुसि, टे पहरी पढ़ंदुसि, सांझी पढ़ंदुसि, बाक़ी फजर भी कोन पढ़ंदुसि, सोमाणी भी कोन पढ़ंदुसि। चओ त मुसलमान थिया, चओ त वापसि हलियो वञा। सुभान अल्लाह। मोरे जा मुसलमानो, तव्हां सां मुंहिंजी यारी पुरानी यारी आहे। हाणे मूंखे ॿुधायो, सच ॿुधायो त नमाज़ कंहिंजी? वक़्त मुक़रर कहे कया? नबी पाक चवे सा बाबा मुसलमान थी पढ़ंदे 5, जे 5 नथो पढ़ी त मूंखे को इख्तियार कोन्हे, मां छा कयां? ख़ुदा जी नमाज़ आहे, ख़ुदा जो वक़्त आहे, ख़ुदा जे वक़्त ई ख़ुदा जी नमाज़ में बाबा मां दख़ल न ॾींदुसि। ख़ुदा तबारक व तआला जल जलालु अमन वारो जी ज़ात बाबरकात जो फर्ज़ आहे, उहो पढ़णो पवंदी। थे मुसलमान त फ़ाइदो थी, जे न त तुंहिंजी मर्ज़ी, बाक़ी मां वक़्तु छॾे नथो सघां। इएं चवे हा मुंहिंजो महबूब हिननि मुल्हनि वारे मज़हब मुताबिक़, पर मुंहिंजा वाह नबी, इख्तियार वारा नबी, सुभान अल्लाह, वाह मुख्तार नबी, चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमाइनि था ॾे ख़बर, मुसलमान थींदे हाओ सही घणियूं पढ़ंदे 3, माफ़ी घणे जी खपई 2 जी,
पाण फरमाइन था कलमो फरमा मोहम्मद ज़ामन वेठो आया। नारे तकबीर, अल्लाह अकबर, नारे तकबीर, अल्लाह अकबर, नारे रिसालत, या रसूल अल्लाह, नारे रिसालत, या रसूल अल्लाह, नारे तहकीक, हक चार यार, नारे तहकीक, हक चार यार, उलमाए अहले सुन्नत जिंदाबाद। अजीज कामत बरकातुल आलिया जेके कायदे अहले सुन्नत आहिनि तशरीह वठी अचनि था। अवां सभई दोस्त रस्ते ॾियण जी कोशिश भी कयो ऐं वेहो पंहिंजे कायद जो इस्तक़बाल भी कयो। अदा भाई मेहरबानी करे रस्तो कुशादो, रस्तो कुशादो को हजरत साहब अचे। नारे तकबीर, अल्लाह अकबर, नारे तकबीर, अल्लाह अकबर, नारे रिसालत, या रसूल, नारे रिसालत, या रसूल, नारे हक तहकीक, चार, उलमा अहले सुन्नत, जिंदाबाद, कायदे अहले सुन्नत, जिंदाबाद, मौलाना नूरानी साहब, मौलाना शाह नूरानी साहब। नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे तकबीर, दोस्तन खे अर्ज़ा मेहरबानी कयो वेही रहो, वेही रहो। दोस्तों जेके ॿाहिरि बीठा हो अंदर अचो ऐं सभु वेही रहो। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम। अर्ज़ पे कयुम मुस्नद इमाम अहमद बिन हंबल में आ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात उन शख्स के इरशाद फरमायो त ठीक आ तू मुसलमान थी, तू चवी तो आऊं बरक बन माज़ू कोन पढ़ंदुसि, मां मोहम्मद करीम तो के इजाजत हो जा तू 3 पढ़ जा, बन माज़ू तो ते माफ़ आहिनि। सुभान अल्लाह। मुसलमानों गौर जो मकाम आ, नमाज खुदा जो फर्ज आ। अल्लाह तबारक व तआला हुनखे कलाम पाक में वक्त मुकर्रर ते फर्ज फरमायो आ, पर नओ मुसलमान जॾहिं मुसलमान थियण जे लाइ आयो आहे ऐं शरत रखे थो या रसूल अल्लाह मां बन नमाज़ूं न पढ़ंदुसि ऐं बक़ाया नमाज़ूं पढ़ंदुसि। अल्लाह ताला जो प्यारो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाइनि था तुंहिंजो शर्त क़बूल आहे। अवां इन मां अंदाज़ो लॻायो असांजे नबी खे इख्तियार आहे या नाहे? ज़रूर बुलंद आवाज़ सां। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात ने इरशाद फरमायो फला व रब्बिका ला युमिनूना हत्ता युहक्किमूका फीमा शजर बैनहुम सुम्मा ला यजिदू फी अनफुसिहिम हरजम मिम्मा क़ज़ैता व युसल्लिमू तस्लीमा। सुभान अल्लाह। ऐ मुझा प्यारा हबीब मुखे तुझे रब करीम जे ज़ात जो कसम आ, ये ऐसी तई मोमिन कोन थींदा जेसी तई तो महबूब मोहम्मद करीम के पंहिंजे इख्तिलाफन निबेरण जे लाइ हाकिम बा अख्तियार न तस्लीम कंदा ऐं अवां जेको भी फैसलो फरमायो उन फैसले ते चूचरा न कंदा, दिल सां कबूल कंदा, दिल में उनखे बार भी महसूस न कंदा। अवां जे कयल फैसले के दिल जान सां मंजूर कंदा, पोइ जे इहे कबूल कंदा त मां रब गारंटी थो ॾियां इहे मोमिन आहिनि। पर जे तव्हां खे हाकिम तस्लीम न कंदा, अवां खे बाख्तियार तस्लीम न कंदा, केतिरी भी इबादत कंदा, मां रब्बुल आलमीन जो फरमान आहे इहे मोमिन आहिनि के न के ओ सुन्नी मुसलमान। तो जो मुंहिंजो अक़ीदो क़ुरान और हदीस मुताबिक़ आहे, असांजो अक़ीदो आहे असांजो नबी बाख्तियार नबी आहे। बेशक सुभान अल्लाह। चओ असांजो नबी खालिक कुल ने आपको मालिक कुल बना दिया, दोनों जहां है आपके
कब्ज और अख्तियार में जैके हाकिम बनाए मोकिलबो आहे उनके बाअख्तियार बनाए मोकिलबो आहे। असांजो प्यारो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाअख्तियार नबी आहे, हाकिम आहे उम्मत जे मथां। मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारक वसल्लम जी हुकूमत आहे। असांजे नबी खे ख़ुदा ताला अख्तियार ॾिनो आहे। अवां अंदाज़ो कयो जन जो अक़ीदो आहे माअज़ल्लाह तो जिसका नाम मोहम्मद और अली है वो किसी चीज का अख्तियार नहीं रखता। जेको मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनके को अख्तियार कोन है। इहो गलत अक़ीदे रखण वारो आहे। सुन्नी मुसलमानो अवां जो अक़ीदो सही आहे। असांजे अक़ीदे मुताबिक़ असांजे नबी के अल्लाह ताला क़ुरान पाक जे रोशनी में बाअख्तियार बनाए मोकिलियो आहे। इन जे करे तव्हांखे मुबारक हुजे जो असां अहिड़े नबी जे पुठियो आहियो जेको बाअख्तियार नबी आहे। बेशक सुभान अल्लाह। अहादीस मुबारका जे रोशनी में वहां गौर करे ॾिसंदा हिकिड़ो सहाबी आहे चए थो हलक तो या रसूल अल्लाह, ए अल्लाह जा हबीब मां त बर्बाद थी वियुसि। छा थियो? या रसूल अल्लाह रमज़ान शरीफ जे महीने में ॾींहं जो रोज़ो टोड़े वेठो आहियां। पाण फरमाइनि था क़ुरान पाक सज़ाऊं मुक़रर फरमायूं आहिनि मुसलसिल 2 महीना रोज़ो रख, नथो रखी सघी 60 मिस्कीन खारा बवेला जे इहो बि नथो करे सघी त ख़ुदा जे राह में बानो आज़ाद कर। हिकिड़ो त कम कर 60 रोज़ा साईं किथे थो रखी सघां, हिकिड़ो ई भॼी पियो आहे। बानो आज़ाद कर साईं, ग़रीब आहियां काॾा होॾो कराइणा, भला 60 मिस्किन खे खाधो खाराए। साईं मुंहिंजे घर में पाण दांगी कान थी पचे चढ़े, हाणे आउं वरी किथां 60 मिस्किन खारायां। अल्लाह जो हबीब फरमाया त गेट आउट, हलियो वञ। छा कयां मां? क़ुरान सज़ाऊं 3 रखियूं हल, 3 क़बूल नथो करी। मुंहिंजे हथ में त कुझु कोन्हे, पर न अल्लाह ताला पंहिंजे नबी खे बाअख्तियार नबी बनायो आहे। पाण में ताला मकानिक वेही रहो पंहिंजी जाइ ते, वेठो आहे। कुछ टाइम खां थोड़ी देर खां बाद में हिकिड़ो सहाबी आहे महबूबन करीमन जी ख़िदमत आलिया में खजी जो टोकरो कत्तल समझो था न साईं, उहा खणी अची पेश कई अथई। अल्लाह जा हबीब क़बूल फरमायो। अल्लाह ताला जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरीक़ो हूंदो हो जेका शइ क़बूल फरमाईंदा हुआ, दुआ ख़ैर कंदा हुआ, दुआ फरमाई अथनि, उन जो टोकरो खजीअ जो क़बूल फरमायो अथनि। उन खां बाद में परमान फरमाइनि था ऐन साइल किथे आहे जंहिंजो रोज़ो भॼी पियो हो, उथी बीठो या रसूल अल्लाह हाज़िर आहियां। पाण फरमाइनि था खजी जो टोकरो खणी वञ, मिस्कीननि में तक़सीम वञी कर, तुंहिंजो कफ़ारो थी वेंदो। नारे तकबीर, नारे रिसालत या रसूल अल्लाह, नारे तहकीक, उलमाए आले सुन्नत, उलमाए आले सुन्नत जिंदाबाद। अज़ीज़ाने गिरामी क़ुरान पाक घणियूं सज़ाऊं रखियूं हूं, चओ 3 ॾाढे गला घणियूं 3 क़ुरान पाक में 3 हूं। अल्लाह जे नबी आ चौथी करे ॾेखारी। 3 क़ुरान जूं, चौथी नबी करीम फरमाइनि था त हे टोकरो वञी ग़रीबनि में विरहाए, तुंहिंजो कफ़ारो थियो। मौलवी खे चओ भाई कहिड़ी क़ुरान शरीफ़ जी आयत में लिखियल आहे त नबी ईअं करे, जो तो नबी के माज़ अल्लाह बेख्तियार साबित थो करी। अल्लाह जे हबीब करीम जो रहमत जो दरिया जो जोश में हो, सहाबी बि मुंहिंजे महबूब जा तेवर सुञाणंदा हुआ, हबीब जे हालात खां वाक़िफ़ हुआ, महबूब जे मिज़ाज खां वाक़िफ़ हुआ। जंहिं वक़्त में सहाबी ॾिठो आहे त 3 ॻाल्हियुनि खां सिवा चौथी ॻाल्हि बि अल्लाह जे नबी कई आहे त अमल सहाबी अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह अवां फरमायो था त ग़रीबनि में विरहाया, मूंखे ख़ुदा जे ज़ात जो कसम आहे मदीने पाक में मूंखां वधीक, मुंहिंजे अहल अयाल खां वधीक ॿियो केर बि ग़रीब न आहे। रहमतल लिल आलमीन खिली ॼनि था। पाण फरमाइनि था भला वञी तूं खा, बच्चनि खे खाराए, तुंहिंजो कफ़ारो थी वेंदो। इहा वरी 5वीं ॻाल्हि। अबाए हा काई ॻाल्हि थी वई
टे ॻाल्हियूं अल्लाह ताला जूं, ॿ ॻाल्हियूं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं। उन सहाबी सगोरे खिली ॾिनो आहे, हबीबन खां टोकरो वरितो आहे। मुंहिंजा दोस्त अजीब अंदाज़ आहे, ॾोही बि पाण आहे, हुन खां ग़लती बि थी आहे, रोज़ो बि टोड़ियो पाण अथई, ऐं वरी मानी बि खजी बि पराए घर आई आहे, हुन बि कान ॾिनी आहे। रहमत लिल आलमीन जे हवाले फरमाइनि था, ॿियनि में तक़सीम कर, तुंहिंजो कफ़ारो थियो। हू वरी बुल चुटे थो, चवे थो क़िबला मां मिस्कीन आहियां, पाण फरमाए था भला तूं वञी खा। मुंहिंजा दोस्तो, अल्लाह पाक जे क़ुरान पाक में इन तरफ़ इशारो आहे। अल्लाह ताला फरमाईंदो आहे, मा आताकुमुर रसूल फखुज़ू। ओ मुंहिंजे रब जी ज़ात खे मञण वारो, मां अल्लाह ताला तव्हांखे चवां थो, मुंहिंजो रसूल करीम जो कुझु तव्हांखे अता करे मुंहिंजे हबीब खां वठंदा वञो। सुभान अल्लाह। कुरान मां जो कुछ भी खुदा के हबीब खां तव्हांखे मिले, आताकुमुर रसूल, अल्लाह जो रसूल तव्हांखे ॾे। मालूम थियो त अल्लाह जो रसूल ॾींदो आहे। चओ चओ अल्लाह जो रसूल। तॾहिं त अल्लाह ताला फरमाए थो त मां आताकुम, तव्हांखे जे कुझु ॾे, माना रसूल ॾेई सघे थो या नथो ॾेई सघे, अल्लाह जो हबीब ॾींदो आहे। ऐं इंशा अल्लाह ताला असां जहिड़ा गुनहगार झोली झले वठंदा आहिनि। जेके चवनि था न त रसूल कुझु न ॾींदो आहे, उहे बि सचा आहिनि, सचा आहिनि। मां कूड़ थो हणां, भला कूड़ बि नथो हणां, सचा बि न आहिनि, न बि कयो था, हिकिड़े पासे त थियो। अबा जेके चवनि था त नबी करीम कोन ॾींदो आहे, उहे पंहिंजे ॻाल्हि में सचा आहिनि। कीअं? ॿुधो, असां चवंदा आहियूं असांजो रसूलुल्लाह असांखे ॾींदो आहे, हू चवंदा आहिनि कोन ॾींदो आहे। मुंहिंजा दोस्त जी हक़ीक़त इहा अथव त जेको वठण वारो वठंदो आहे, ख़बर उनखे हूंदी आहे, जंहिंखे न मिलंदो आहे उहो चवंदो आहे कोन ॾींदो आहे। हुननि खे कोन मिलंदो आहे तॾहिं सचा आहिनि, असांखे मिलंदो आहे, असीं बि सचा आहियूं। सुभान अल्लाह। असांखे जो कुझु बि मिलंदो आहे रसूलुल्लाह जे सदके में मिलंदो आहे, मुस्तफ़ा जे सदके पाण मानी खाईंदा आहियूं। सुन्नी मुस्लमान जे घर में 24 कलाक मीलाद हूंदो आहे। हाँ, आम तरह सां चवंदा आहिनि त उर्स जे महीने में 12 महीने ख़ैर जो रबीउल अव्वल अचे थो, उन्ही में मुस्लमान उर्स कंदा आहिनि। पर मां चवंदो हा न, असीं पंहिंजे घर में जेको टुकुर खाईंदा आहियूं, रोज़ानो गिरह खाईंदा आहियूं, इहो बि मुस्तफ़ा जे मीलाद जे सदके आहे। सुभान अल्लाह। सुभान अगर रसूलुल्लाह जे ज़ात बाबरका जी आमद मुबारक न थे हा, अगर खुदा जो हबीब न अचे हा, त असांखे कुछ वजूद न मिले हा, जमीन न हुजे हा, आसमान न हुजे हा। लौलाक लम्मा अज़हरतु रबूबिया, खुदा ताला जो फरमान आहे। ऐं मुंहिंजा महबूब, अगर अवां जी ज़ात जो पैदा करण मक़सूद न हुजे हा, मां पंहिंजो रब हुजण बि पैदा ज़ाहिर कोन फरमाया हा, मां पंहिंजे रबूबियत खे ज़ाहिर बि अवां जे करे कयो आहे। रब जी रबूबियत ज़ाहिर थी तो असांखे वजूद मिलियो, अल्लाह जे मेहरबानी सां टुकुर खाओ था, इहो सदको आहे आमना जे लाल जो। बेशक महबूब जे सदके जहान खाईंदो आहे। उन ज़माने में भी हाणे भी क़यामत ताईं जो कुझु जहान खाईंदो सो हबीब जे सदके खाईंदो। अरे अवां अंदाज़ो कयो त नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात बा अख्तियार आहिनि। सहाबिया हज़रत रबिया सब रज़ी अल्लाह ताला अन्हु हबीबन के वजू थो कराए, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात रहमत जो दरिया जोश में अची वियो आहे। पाण इरशाद फरमान था, सल रबिया, ओ रबिया सवाल कर छा खपई। मुझे महबूब पाक अलैहिस्सलात वस्सलाम जी ज़ात बाबरकात जो सहाबी महबूब जे रहमत जे दरिया के जोश में ॾिसी दिल में सोचई छा घुरां, करोड़पति था, अरबपति था, जमींदारियूं घुरां, मक्के जा बाग घुरां, मदीने जूं ज़मीनूं घुरां, खूह वठां। चई हे सभु फना वारियूं शयूं आहिनि। कुल्लु मन अलैहा फान व यबका वजहु रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम। हर शइ खे फनाइयत आहे, अहिड़ी शइ घुरां जो महबूब खां जुदा न हुजां। अर्ज़ थो करे, असअलुका या रसूल अल्लाह, असअलुका मुराद
मुराफक़तक फिल जन्नत। ऐ अल्लाह जा हबीब हितरे भी तव्हां खे वुज़ू करायो अथम, सवाल इहो थो कयां अहिड़ी महिरबानी थे जो जन्नत में भी तव्हां खे वुज़ू पियो कराया। सुभान अल्लाह। हिते भी अव्हां जे ख़िदमत में आहियां, जन्नत में भी अव्हां जे ख़िदमत में हुजां, हितरे भी अव्हां सां गॾु आहियां, जन्नत में भी अव्हां सां गॾु हुजां। नबी करीम फरमायनि हा अबा जन्नत मुंहिंजी कान्हे, अलाह जी आ, वणे सॼे वणे नजे, चङा कम कंदे त मिलंदई, बिस्तरो खणंदे त मिलंदई, तबलीग कंदे त मिलंदई, हा न साईं, इहे नेकीअ जा कम कंदे त मिलंदई न त यार जन्नत मुंहिंजे हथ में कान्हई। पर मजा ये तो देखो कि फिरदौस से आला बनाए खुदा और बसाए मोहम्मद। हाँ सही, मजो ते नहीं में आना त जन्नत ठाही रब्बा पर विरहाई मुस्तफा है तो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मजा ये तो देखो कि फिरदौस से आला बनाए खुदा और बसाए मोहम्मद। सभी जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जोर सां जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ऐ मुझे महबूब जा परवानो याद रखो, जेसी ताईं नबी करीम जी गुलामी अख्तियार न कंदा, महबूब जा गुलाम न थींदा, एसी ताईं तव्हांजी असांजी कामयाबी कान्हे। अवां सुन्नियो आद कयो, असां पंहिंजे मुल्क में मुस्तफ़ा जो निज़ाम बर्पा ॾिसणु चाहियूं था। असांजे मुल्क जे अंदरि निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ हुजे, ॾिसणु चाहियो था। हली अचे, हथ मथे खणो, हथ मथे खणो, निज़ाम मुस्तफ़ा जो नफ़ाज़ चाहियो था। छा कजे? असांजे मुल्क में हिकिड़ो निज़ाम आहे, हिकिड़ो तरीक़ेकार आहे। अल्हम्दुलिल्लाह, हूअं त जेकॾहिं ॾिठो वञे त जंहिं ॾिहाड़े नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गारे हिरा में अल्लाह ताला फरमायो हो इक़रा बिस्मि रब्बिकल लज़ी ख़लक़, उन ॾींहं खां वठी करे निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ आहे, इंशाअल्लाह क़यामत ताईं नाफ़िज़ रहंदो। आहे या न आहे? उन वक्त खां वठी निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ आहे, अॼु भी नाफ़िज़ आहे, अॻिते भी इंशाअल्लाह क़यामत ताईं नाफ़िज़ हूंदो। पर असांजे मुल्क में असीं चाहियूं था त असांजे मुल्क में जेको कानून हुजे वो अंग्रेज़नि यहूदनि वारो न हुजे, उहो हुजे मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शरीयत पाक वारो। हिकिड़ी हदीस पाक मां तव्हांखे ॿुधायां, मुंहिंजे महबूब करीम अलैहि सलातो वसलाम जो फरमान आहे। पाण फरमाइनि था जेकॾहिं 40 साल, घणा साल? 40 साल। ॾाढे जो घणा साल? 40 साल अल्लाह ताला रहमत जो मींहुं वसाए, ऐं उन रहमत जे मींहं में फसल थियनि, पोखूं थियनि, आबादियूं थियनि, बागात थियनि, वऊण फुटी, कणक, चणा, मटर, सारियूं थियनि, हर फसल थिए। उन 40 सालनि जे रहमत वारी बरसात में जेतिरो बरकत वारो फसल थींदो, अल्लाह जे हबीब पाक फरमायो आहे उहो हिकिड़े पासे, ऐं मां महबूब मोहम्मद अरबी जे हिकिड़े शरीयत पाक जे कानून जे मथां अमल करण में जेका बरकत नाफ़िज़ थींदी सा 40 साल वारी बरसात खां वधीक। नारे तकबीर, नारे रिसालत, या रसूल अल्लाह, नारे तहकीक, उलमाए अहले सुन्नत, निज़ाम मुस्तफ़ा जिंदाबाद। दोस्तों अजीजो, असांजे मुल्क में कहत साली आहे, अवांजे इलाके में पाणी आहे? ॻाल्हायो, चओ कोन्हे? दरिया तो साॻियो आहे न, पर छा चवंदा हो साईं पाणी पंजाब खाई, ख़ुदा जो कसम आहे अवां पंजाब वञो, पंजाब जे दरियाहनि मां भी हा साॻी सिंधू दरिया वारी धोड़ पई निकिरे। पाणी मथे कोन्हे, जथां डंडुनि मां पाणी शुरू खां मानसहरा खां, मुंहिंजा प्यारा दोस्तो अजीजो, अञा मथे हिमालया जबल खां जथां पाणी ईंदो आहे उते बर्फ पई आहे। उहा बर्फ एतिरी वॾी आहे जो किलोमीटरनि जे हिसाब सां पहाड़ ठहिया पिया आहिनि। उते गर्मी आहे ई कान, अवांजी शदीद खां शदीद गर्मी, उते सर्दी हूंदी आहे। उहा गर्मी बरसात, उहा गर्मी बर्फ खे ॻारींदी कान्हे,
बर्फ कीअं ॻरंदी, मींहुं पवंदो, ज़ोरदार बारिश पवंदी, मींहं जे करे पाणी घारा हणंदो, उहे घारा करे बर्फ ॻरंदी, बर्फ ॻरी ॾंढुनि में ईंदी, ॾंढुनि मां दरियाह में ईंदी, दरियाहनि मां तव्हां वटि ईंदी, तव्हां वटां फसल में ईंदी। अल्लाह ताला 4 साल खां बरसात बंदि करे छॾी आहे। मदीने वारे साईं जो फरमान आहे, इमामुल अंबिया फरमाइनि था जॾहिं मुल्क में ज़िना घणी थींदी आहे त ज़िनाकारी जे करे अल्लाह ताला बरसात बंदि करे छॾींदो आहे। ओ मुसलमान, ज़िना खां तौबा कर, मस्जिदूं आबाद कर, नमाज़ूं पढ़, खुदा खे यादि कर, रहमतल लिल आलमीन जो वसीलो वठी पंहिंजे खुदा खे बादाए राज़ी कर। ॾिस त कीअं राणो राज़ी थे रहमत जामी वसंदा, इंशाअल्लाह ताला शुक्र सराई थी वेंदा। खुदा जे हबीब दुआ घुरी ही, या अल्लाह मुझे उम्मत के 61 साली में तबाह न कजा। यकीनन पाण 61 साली में तबाह को न थींदासे, पर हली ईंदुम हो तो आऊं बे अग भरी थिया, मत चवे बलोचो त कमीनीअ मां की न थो। अज़ीज़ाने मोहतरम, अवां जो असांजो फर्ज़ आहे त असां पंहिंजे महबूब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे निज़ाम जे निफ़ाज़ जे लाइ क़ाइदे अहले सुन्नत हज़रत अल्लामा शाह अहमद नूरानी जेको जमीयत उलमाए पाकिस्तान जो सरबराह आहे ऐं वर्ल्ड इस्लामिक मिशन जो भी सरबराह आहे, असां अहले सुन्नत जमात जो मौजा दोस्तो अज़ीज़ो क़ाइद आहे, उन जो साथ ॾियूं ऐं साथ ॾींदासूं। हिकिड़े निज़ाम जे तहत अवां सभु सुन्नी मुतहद थींदा, उहे ॾींहं परे कोन आहिनि। इंशाअल्लाह ताला पाकिस्तान जे अंदरि मुंहिंजे महबूब जो निज़ाम नाफ़िज़ थी वेंदो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।